संगवारी हो, लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना संगवारी हो? मैं भी बने हों संगवारी हो। त संगवारी हो, आज हमर घर काम में नहीं गे हे संगवारी हो, ओकर तबीयत ठीक नहीं हे, त पूरा खाना ह बचे हे संगवारी हो। ओकर मैं ह रोटी बनाहूँ संगवारी हो। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। ये दे संगवारी हो, देख सकत हव, सो हे आज दिन भर। तबीयत खराब हे, सुबह कन बताइस हे ड्यूटी जा नहीं सकंव, एकदम तबीयत खराब हे लगत हे कहिके। त अपन दोस्त ला बोलिस हे फोन करके, ते चल देबे, मैं नहीं जाऊँ करके संगवारी हो। अउ मोला भी अच्छा नहीं लगत संगवारी हो, एकर तबीयत ठीक नहीं हे, त मोला भी ठीक नहीं लगत हे, मन थोड़ा उदास उदास टाइप से लगत हे। ए दे मोर हनी अउ लिसा मन खेलत हे। ए दे लिसा ओत पानी में इतरावत हे, ए दे हनी अउ जैस खेलत संगवारी हो, देख सकत हव। त चलो संगवारी हो, रोटी बनाहूँ मैं ह। अभी पूरा खाना ह बचे हे, रांधे रहेंव ते ह, एको कन खाए वाए नहीं हे ओहा। रांधे रहेंव ते पूरा बचे हे संगवारी हो। भात ह ए दे, पतला रोटी घलोक बचे हे, हनी बर बनाए रहेंव तहू ह ए दे। अउ ए दे पूरा भात बचे हे संगवारी हो, एकरे म ना मुठिया रोटी बनाहूँ संगवारी हो। आप मन ला बर्तन मन भी ह ए दे मांज के गे हों ते अइसने हे संगवारी हो। सब ला बर्तन जाली में हे करहूँ, बर्तन जाली पूरा खाली हो गे हे। ए दे देख सकथो आप मन ह, बर्तन पूरा भरे भरे रहिथे तब अच्छा लगथे संगवारी हो। देख सकथो मोर बर्तन जाली जमा हो, बर्तन जाली पूरा बर्तन भरे रहिथे ना त अच्छा लगथे मोला। ए दे नीचे साइड इसने रख देथों। मोर लइका मन इतना उतलाइन हे कि बर्तन मन ला भी खेले के बना लेथे मन। ए दे संगवारी हो, आलू ला ला के रखे हों, ए दे काटहूँ, आलू बरी बनाहूँ अउ मुठिया रोटी। शाम के 7 बजत हे, मैं ह चूल्हा जलाए रहेंव पर नहीं जलिस हे। ए दे देख सकथो आप मन ह, दिखात हों। ए दे नहीं जलिस हे, त फिर मैं गैस में रांधत हों संगवारी हो। ए दे दिखात हों आप मन ला, तेल धर डरे हों। ए दे सोयाबीन के बड़ी, मैं हमेशा बड़ी ला तल के निकालथों पहली, फिर बाद में डालथों। आलू भुंजा जाथे तब डालथों संगवारी हो। आगी नहीं जलिस त गैस में जलात हों संगवारी हो। आज ओकर तबीयत खराब हे ना, त मोर कुछ काम करे के भी मन नहीं लगत हे, ना रांधे के भी मन नहीं लगत हे संगवारी हो, मोला अच्छा नहीं लगत हे, पर भी से ब्लॉग बनात हों। ए दे बड़ी डाले हों संगवारी हो, देख सकथो आप मन ह। तल के निकालहूँ, फिर प्याज डालहूँ, फिर फोरन, प्याज डालहूँ, प्याज डाले हों, देख सकथो आलू डाले हों, एती बड़ी तल के निकाल डाले हों, ए दे आलू डाले हों, ए दे भूंजत हों संगवारी हो, ए दे देख सकथो। संगवारी हो, मोर बेटी ह ना मोर हर काम में मदद करथे संगवारी हो। अभी छोटे से हवे, 1.5 साल के, ए दे हवे, ए दे बिचारी ह हर काम में मदद। अभी मुठिया बनाए बर, हाँ, रोटी बनात हों कहा संगवारी हो। संगवारी मन ला बता, का बनात हस मुस्कू? ओती देख के बता, ओती। एती आ, एती आ, एती आ, एती आ। एकर खड़े हो बता। हाँ, एती संगवारी मन ला बता, एती बता, एती, एती, एती देख, एती देख, एती बता, ए धर के बता, ए जैसे बता, अच्छा, ए बना हों कि बता ओती। हाँ, संगवारी हो, रोटी बनात हों कि बता। संगवारी हो, मोर मुठिया बन के तैयार हो गे हे। अब एला बघारना हे, चलो बघारबो। ये दे संगवारी हो, तेल आ गे हे, देख सकथो। अब मैं ह सरसों ला डालहूँ। ये दे संगवारी हो, एकर बाद पानी डालना रहिथे जल्दी से। ये डालत हों संगवारी हो, देख सकथो। आप मन कैसे बनाथो, ओला कमेंट में बताहू। मैं पतला पतला भी बनाथों, पर आज थोड़ा जल्दी हे, रात भी हो गे हे, लइका मन सो जाही करके मैं ह मोटा मोटा बनाहूँ संगवारी हो। अउ मैं तेल में तले वाले भी बनाथों, फिर कभी एक आध बार ब्लॉग में दिखाहूँ आप मन ला तेल में कैसे तल के निकालथों ओला भी संगवारी हो। संगवारी हो, ए दे देख सकथो, मोर मुठिया रोटी बन गे, कितना सुंदर से का हे, एकदम लाल लाल दिखत हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। त अब खाए के तैयारी चलही संगवारी हो, चलो मन ला दूहूँ। एक झन सुबह से कुछ खाए नहीं हे, थोड़ा से दो तीन ठो पतला रोटी बस खाए हे। त चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देखो हनी कैसे मुठिया रोटी ल एकदम दबात हे। ओ ना बरी कितना ललचाहा हे नहीं, एकदम खाथे बरी सब्जी ला। अब ए दे भूरू भी ह, ए खाना खाए के समय हमेशा कपड़ा ल हेर देथे संगवारी हो। ए ह अभी लिसा ह रोवत हे, ए दे दूधू पीहूँ कहिके ए दे बैठे हे ए दे। अब मैं ह एमन ला जब तक पोरसानी नहीं दूँ तब तक नहीं खाऊँ संगवारी हो। आज संगवारी हो, आदत हो गे हे मोर वैसी, पहली से कभी नहीं खा सकूँ संगवारी हो। वैसन खाहूँ ना, पेट भरे असन नहीं लगे। एमन खाथे, ओकर बाद में खाथूँ, त मोला अच्छा लगथे। हनी अउ हनी के पापा ह। वाह, देखो संगवारी हो, हनी कैसे दबात तेला। कैसे बने हनी रोटी ह? मस्त बने हे। हाँ, एको दिन टिफिन में जोरहूँ त लेगबे नहीं। हाँ, एको दिन, हर दिन बोर हो गे हनी हा पतला रोटी, पराठा रोटी, त एको दिन मोटा वाले बना के जोर देथों। मुठिया नहीं बना हँव, एको दिन बनाहूँ संगवारी हो। एकर बर मैगी वैगी सब लेके। ब्लॉग बस यहीं तक, कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो। आप मन नहीं करत हो संगवारी हो।